स्वर्गेम काई कोई दिटे कोनी। कारण घर असावे घरासारखे। वा, वा, वा। घर असावे घरासारखे। हा, नकोच नुसत्या भिंती। नकोच नुसत्या भिंती। शाबास। त्यामध्ये असावा प्रेम जिव्हाळा। असावा प्रेम जिव्हाळा। नको नुसत्या नातीगोती। नको नुसत्या नातीगोती। शाबास। हॅलो। हा, ज्ञानेश्वर महाराज, एंदुरो सत्कार हमार गंगाधर महाराजान करिय। हॅलो। हा। कष्ट करंताणी, मेहनत करंताणी। विको जरा कमी करा। वा। पिसा पिसा जोडनताणी। हा। हाई घर बंधाय। हा, खाली आवाज द्या। वो घरेर माई जगद्गुरु सेवा भाया, लक्ष्मी नांद, भाई भाईर एकजूट र, जठाणी दरवाणीर एकजूट र, असो सुंदर प्रेमेरो सागर तू भरीस। करताणी जगद्गुरु सेवाभायान विनंती करेवाळ छा की जगद्गुरु सेवाभाया। वा। तारे नामेशिवाय केते गती छेनी। वा, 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 वा। आणि तारेशिवाय गोरमाटीन देव छेनी। हा, हा। करताणी सुंदर असो हमारो हरिभक्त पारायण वाघूजी महाराज, गंगाधरजी महाराज, हमने न अतिशय प्रेम देवा। आवाज साऊंड मध्ये करा, वरी गेले ते। दादारावजी, हॅलो। सरपंच साहेब। वा, वा। इंदुरो फोन आणताणी हमने न आगमन कीधे हमारो सुभाष चव्हाण, हमारो प्रेमदास राठोड। हा। राठोड काय? सुभाष राठोड झिलकरी, हमारो प्रेमदास चव्हाण, हमारो अमरसिंग महाराज, वाघू महाराज, गंगाधर महाराज आणि तांडेर नायक कारभारी, सरपंच, उपसरपंच, पोलीस पटल्या, तंटामुक्ती अध्यक्ष, कर्मचारी वर्ग, शेतकरी वर्ग, विद्यार्थी वर्ग, महिला मंडळ, बालगोपाल तरुण वर्ग, पुरुष मंडळ, येरोंदुरो शेरो आशीर्वाद पाठीशी लेनताणी छोटेसे कार्यक्रमेन सुरुवात करेवाळो छू। हमार सातेर माई आवाळो, हमने सारी भारतेर कोना कोनार माई फेमस करेवाळ, हमार प्रेम बंजारा यूट्यूब चॅनल। आजेर दन हाई कार्यक्रम तांडे पुरता छे। हाई कार्यक्रम भारतेर कोना कोनाम जावळो छ। वा, वा। हाई कार्यक्रम महाराष्ट्रेर कोना कोनाम जावळो छ, चार प्रांतेर माई जावळो छ। जरूर आहे। करताणी सुंदर असो हमारो यूट्यूब रेवाळ प्रेम बंजारा यूट्यूब चॅनल रेवाळ इसापूर, ये यूट्यूबेन सब्सक्राइबर करो, लाइक करो। शेअर करो। और सातेर माई, हा, हमार साते मायवाळ हमार प्रेमी माणिक महाराज, माणिक महाराज रेवाळ हिपनाळी आंध्रा माईती आयच। उंदूर सोबत हमार कारभारी आयच, सुधाकर आयच, गोकुळ आयच। हॅलो। सुंदर असो कार्यक्रम उंदुरो बी कैक वेळा हमार कार्यक्रम वेगे। करताणी शेरो आशीर्वाद पाठीशी लेनताणी छोटेसे कार्यक्रम सुरुवात करेवाळो छू। वा। बोलो सेवालाल महाराज की जय। ईश्वर शिव भगवान की जय। महान तपस्वी रामराव महाराज की जय। राजाधिराज श्री सद्गुरु अनिरुद्ध भगवान की जय। बोलो भाई सब संतन की जय। आज के आनंद की जय। हा। सतगुरु हार धो लागे द चरण वोरो, धोताणी मन पिये द। सतगुरु हार धो लागे द चरण वोरो, धोताणी मन पिये द। लागे द चरण वोरो, धोताणी मन लागे द। सतगुरु हार लागे द चरण वोरो, धोताणी मन पिये द। सतगुरु हार धो लागे द चरण वोरो, धोताणी मन पिये द। बोला, बोला। सतगुरु हार धो लागे द चरण वोरो, धोताणी मन पिये द। लागे द चरण वोरो, धोताणी मन पिये द। सतगुरु हार लागे द चरण मारो, धोताणी मन पिये द। Hello, hello. संगतेम, वा, वा, मन जाये द। हा, हा। संत संगेरी सेवा घडे द। संत संगेम प्रभु। वा, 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 वा। मन जाये द। हे साधु संतेरी सेवा घडे द। वो सेवाम मन लागे द चरण वोरो। धोताणी मन पियेद। लागेद चरण मोरो, चरण लागेद चरण मोरो, मन पियेद। बोल, बोल। माया नामेरी मारे पगेम बेडी। वा, वा। ए वासना उडी अंग आव तेडी मेडी। वाया नामेरी मारे, वा, वा, ए पगे माई बेडी। ए वासना उडी अंग आव तेडी मेडी। वासनारो बीज बळेद चरण मोरो, धोताणी मन पियेद। लागेद चरण मोरो, धोताणी मन लागेद। सतगुरुरो चरण लागेद चरण मोरो, पिताणी मन पियेद। बोल, बोल। करूचु ज्ञानेश्वर। वा, वा। सतगुरु राया तोन आयेद कदर, बार बार यारजी करूचु ज्ञानेश्वर। सतगुरु राया मारे आयेद कदर, तारे चरणेम मन लोळेद, चरण तारो धोताणी मन पियेद। सतगुरु यार लागेद, चरण मोरो, धोताणी मन पियेद। सतगुरु चरण लागेद, चरण मोरो, धोताणी मन पियेद। सतगुरुरो चरण लागेद, चरण मोरो, धोताणी मन पियेद। सतगुरुरो हरदो लागेद, चरण मोरो, धोताणी मन पियेद। सतगुरुरो हरदो लागेद, चरण मोरो, धोताणी मन पियेद। सतगुरुरो हरदो लागेद, चरण मोरो, धोताणी मन पियेद। हो, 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 बोलो सेवालाल महाराज की जय। सगुण मोरे आले, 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 हाक मारो भारो तळा मोवे आले। पैदो करताणी तुझी आवतायती यो। तो हाक मारो गुरु देवा माओवे। अरे आले, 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 अरे। हॅलो, हॅलो, ओ दादा, हे काय आवाज आहे? हॅलो। चराचरे वास करेवाळ आदिमाया शक्ती, सारी दुनियार बोजा वठाळ तूची, सत्यरो गाडा धकाळ तूची, पापेरो खंडन करेवाळ तूची याडी। नाही, या माईकला आवाज नाही। सद्भक्तेन वाट वतावाळ तूची। सोडा। हॅलो। ड्रॅगन राज गणपती, काम लागू दे सुती, हर हर महादेव पर पार्वती। वा। सारी मिठो दाखरच। हाव नी। सारी वाते मिठी दाखरच। सारी वाते मिठी दाखवच। मोटो बकरा लाया दसराय नाम। हा। 10,000 लायचं, 15,000 काट्या हम। हा। पण नूळ मसालो घालेन कंजूसी कर नाक्या। कंजूसी कर नाक्या। हा। सारी नंगाळेर चव घाल द्या। आवडा भरो घर छी। हाव नी। सिटीम सोबे सरीको घर छी। वा, एक number. Doctor, engineer, collector घरे सरीक घर छ। हा वा। पण जारोच फक्त माईकेती। हा। जेर गरज छ। पण डर लागरो तो उघड जाय करन। हा। हा। जनरेटर छे काय चालू? कधीतरी कोईतरी होटो पकडन खिचेवाळ रच। वा, वा, वा। हाव नी। अब मशीन बी काही कम भारी दिसारी कोनी म्हणू। जनरेटर बी चालरी छे नी। मशीन बी काही कम भारी छेनी। खूप भारी भारी मशीन आहे। पण चलावाळेरो माथो जरा कमजोर दिसारोच म्हणून। हा। वा। हा। कोरच गोरू। कोरच काय? हा। सोडा। सारी रात भांडू किदे तो वर काही डोळा उघड्यावर कोनी। हा, हा। जेती जे छ जको ठीक छ। हा, जे छ जको ठीक छ। हा, चालेल। करण भजन कच। काही रे? हो? वा। धन ती धन पिता वाजो, पद हरिरो भजन करा करे वाजो। धन ती धन पिता वाजो, पद हरिरो भजन करा। धन ती धन पिता वाजो, पद हरिरो भजन करा। धनेती धन बितावाळ छो। वा। पछ हरिरो भजन करा करेवाळ छो। शाबास। आहो? वा, वा, वा। दान पवित्र वच नामेती। हा, वा। हात पवित्र वच दानेती। हा, हा। घर पवित्र वच धर्मेती। शाबास रे। मनक्यार देह पवित्र वच भजनेती। जरूर। कारण धनेती धन बितायवाळ छो। हा, हा। पण हरिरो भजन करा करेवाळ छो। वा। करे? काही रे? धनेती धन बितायवाळ छो, पद हरिरो भजन करे। धनेती धन बितायवाळ छो। हरिरो भजन करा करेवाळ छो। बालपणो रामती माई गमाटीने। अरे भाई बोल। याडी बापेना रवाळ दीने। बोल, बोल। याडी बापेना कला बोले वाजो, बड़ा हरिरो भजन करे। धनेती धन बितायवाळ छो। हरिरो भजन करा करेवाळ छो। बालपणो रामती माई गमाटीने। बोल, बोल, बोल। याडी बापेना रवाळ दीने। वा, वा, वा। पछ याडी बापेन करा बोले वाजो, पछ हरिरो भजन करे। धनेती धन बितायवाळ छो। हरिरो भजन करा करेवाळ छो। आहो। बालपणो रमतीम गमा दीने। हा बे। याडी बापेन बी रवाड दीने। शाबास। ओ याडी बापेन करा बोलेवाळ छो। आहा। पछ हरिरो भजन करा। करेवाळ छो। करे। काही रे? आई जवानी वेगी दीवानी। अरे भाई रे। भजनेम काई कामी लागेनी। पछ कामी कराची परे वाजो, पछ हरिरो भजन करा। धनेती धन बितायवाळ छो। हरिरो भजन करा करेवाळ छो। आई जवानी शेर किती दीवानी। अरे भाई बोल। मनक्या बेन वागे लागो बेईमानी। वा, वा। धनेती धन बितायवाळ छो। हरिरो भजन करा करेवाळ छो। धनेती धन बितायवाळ छो। हरिरो भजन करा करेवाळ छो। हा? जवानी पचरी कोनी हमने। हा, हा। मनक्या तीन वाते पचन कर लेन चाय। हा, वनी। पेल वाते जवानी। वा। जीरा नाकेन चाय। शाबास। दुसरी वाते। हा, हा। पिसा जीरा नाकेन चाय। जीरा नाकेन चाय। पेल वाते जवानी जीरा नाकेन चाय। हा बे। दुसरी वाते पर मनक्या पिसा टिकाण रकाडी चाय। जरूर रे। हो? हा। आणि तिसरी वात। कुणस? मनक्या बालबच्चान शिक्षण शिकांतानी आंग काढेन चाय। वा। हे तीन वाते समाजेम जर सदरगी। हा, तो मनक्या बणगे। समाज सदरेन वेळा कोनी लागेवाळो। जरूर रे। हमारो प्रेमी दादाराव रामदास जाधव नी? चव्हाण, दादारावजी रामदास चव्हाण, सरपंच साहेब, इंदूर समिती, 101 रुपयारो बहुमान वच, धन्यवाद। बेटी मन समिती आशीर्वाद। वा, वा, वा। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरुवात। आयो बुढापो गोडा करताय। मनेरी आशा लारा रेताय। पछ तीर्थेन करासी जाय वाजो, पछ हरिरो भजन करा। धनेती धन बिताय वाजो। आयो बुढापो करताय गोडा। नाम भज मनक्या दन रेगे थोडा। नामेला करा भजे वाजो, पछ हरिरो भजन करे। धनेती धन बिताय वाजो। भजन करेवाळ छो। आओ। हमारो हरिभक्त परायण अमर सिंगजी महाराज, रेवाळ वगरवाडी, इंदूर समिती, 51 रुपयारो बहुमान वच, धन्यवाद। वा। काय, काय, काय? बाजीराव सकाराम राठोड। बाजीराव भ्या सकाराम राठोड, रेवाळ वगरवाडी, इंदूर समिती, 51 रुपयारो बहुमान वच, धन्यवाद। वा। बेटी मन समिती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। वा। मनक्या प्रेमेती बोलेन चाय। हा, वनी। प्रेमेरो बोलणो चाहे। झाड हारोगार छ। शाबास। प्रेमेर झाडो हा, हा। हारोगार छ। जरूर रे। वोन किमेती खो। हा। झाड वाढूच करच। वा, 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 वा। झाड खुटेनी। खुटेनी, खुटेनी। पेट भराऊच करच अन झाड वाढूच करच। वाढूच करच। पेट भराऊच करच। हा, झाड वाढूच करच। झाड वाढूच करच। वोन कच प्रेमेर झाड। वोन कच प्रेमेर झाड। शाबास। कन दनेती दन बितायवाळ छो। हा। हरिरो भजन करा करेवाळ छो। हरिरो भजन करा। करेवाळो। दनेती दन बितायवाळ छो, बता हरिरो भजन करा। दनेती दन बितायवाळ छो। हरिरो भजन करा करेवाळ छो। आय बुढापो लागे कडापो। भाई रे। आय बुढापो भना लागे कडापो। बुढापणेमा करा भजेवाजो, बता हरिरो भजन करा। दनेती दन बितायवाजो। आय बुढापो लागे कडापो। शाबास। जवानीर माई कर। हा। जवानीर माई करलं। भजन वेन जावच। हावनी। काई साधेर छ? भजन साधेर बी येतो। तो जवानीम सांभळला। जवानी। काई करेर छ? जवानी माई। जवानीम करला। वा, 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 वा। बातू रमेर छनी? हा, तो जवानीम रमलो। जवानीम रम। हा। ट्रॅक्टर चलार छनी साटारो? हा, जवानीम चलालो। जवानीम चला। साटा तोडेर विय तो जवानीम तोडलो। साटा तोडेर छनी? हा, जवानीम तोडो। जवानीम तोडो। बुढापणेम साटान मत जाओ। नाम भजेच कोनी। हा, हा। एक डोकरा नामच भजो कोनी। नामच लिदो कोनी करई। से लोकूर बुरो सोचवू। हा। जे मनक्या आचो वागच। वा, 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 वा। पण करई आची नजर दिटो कोनी हूँ। हा, हा। पडो भगवानेर सपाटो। हा, पडो। ओन के मेले संत, खुदा की लाठी आवाज नहीं देती। कहाँ लगती? चोट मालूम नहीं होती। करई नाम न भजावळो मनक्या। हा, हा। खटकेसी भगवान ई एक नस तोडो। हा। न लकडी, वा। न भाटा, हा, हा। न कराडी, शाबास। न नेम, हा। एक नस तोडो। न घाव। अर्धांग वायु वेगो। पॅरालाइस वेगो। बाजे पडो रो। हावनी। कोई बोलेन जायनी। हा, हा। अन पच केरो। पच भगवान ध्यान करो। आणि झटको चालतो। हा। सुख करता, दुःख हरता, वाढता। पच काई करायची? पच काई फायदो? पच काई फायदो छ? छेनी रे। जवानीम कर। हा। हा? वा। अगली छोड़, पिछली छोड़। बीच में की झकाझोल। बीच में की झकाझोल म्हणजे जवानी छ। हावनी। ये जवानी संभाळी दो। हा, हा। मनक्या बणगो। मनक्या बणगो रे। दुसर बात। वा, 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 वा। पिसान संभाळन करणा को। हा, वो मनक्या। वो मनक्या बणगो। शाबास। तिसर बात। हा। आचो पिसारो उपयोग कर लिदो। शाबास रे। वोज मनक्या बणगो। बणगो, बणगो। वोज मनक्यारो। हा, हा। चौक्याम पुतळा छ। हा, वो मनक्यार किंमत वेजाव। वो मनक्यार किंमत वेजाव छ। शाबास। वो मनक्यार गजेर वच। हावनी। करन भजन कच? काई? दनेती दन बितायवाजो, बता हरिरो भजन करा। दनेती दन बितायवाजो। बुढापे मा तीरथ कोनी घरे। बेटा बोडी पुराव कोनी लारे। तीर्थेन करा सीतायवाजो, बता हरिरो भजन करा। दनेती दन बितायवाजो। बुढापणे मा तीरथ कोनी घरे। बेटा बोडी पुराव कोनी लारे। पच तीर्थेन करा तम जायवाजो, बता हरिरो भजन करा। दनेती दन बितायवाजो। हा। बुढापणेम तीरथ कोनी घडे। हा, हा। बुढापणेम तीरथ घडेवाळो कोनी। तीरथ कोनी घडे। हा बा। तार बेटा बोडी पुराव कोनी लाडे। वा, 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 वा। हो? हा, हा। पण तीर्थेन करासी जावाळ छो। शाबास। हम हरिरो भजन करा करेवाळ छो। हरिरो भजन करा। करेवाळो। चार दन चांदणी अंधेरी रात। बोल, बोल, बोल। मनक्या रे ताळकेरी मत लाल। वा, वा, वा। अतराक जानी जगायवाजो, बता हरिरो भजन करा। हर हर जने मरेवाजो। भजन करा करेवाजो। चार दन चांदणी अंधेरी रात। अरे भाई बोल। उतरे ताळी भडाकेरी मत लाल। वा, वा, वा। जवानीरो तोला सांभाळवाजो, बता हरिरो भजन करा। चार दन जगे मरेवाजो। हरिरो भजन करा करेवाजो। आओ। हाई जे ज्योत। छ नी। हा। ई चार दनेर छ। जरूर। ई घण दनेर छेनी। हा, हा। हा। वा। ई घण दनेर छेनी। छेनी, छेनी। अन घण दन सामने आहेस कोनी। शाबास। आमरेर पाटो कोई लखान लाय कोनी। हा, हा। करताणी? काई? आज सुंदर वास्तु शांतीरो कार्यक्रम छ। वा, वा, वा। हमारो माणिक महाराज, हमारो अमरदास महाराज, बागू महाराज, हा। हमार गंगाधरजी महाराज। हाव। सेवेन आपण थोडा थोडा बोलेवाळ छा। वा, वा, वा। हा। हावनी। भजन। काई? भजने पुन्हा। हावनी। भजने बिना। वा। शरीरे शांतता छेनी। छेनी, छेनी र। दाने बिना। हा। घरेम लक्ष्मी शिवाय शोभा छेनी। छेनी भिया। धर्मे बिना। वा, वा, वा। बाईर शोभा छेनी। छेनी, छेनी। पती बिना सुद्धा। हा। बाईर शोभा छेनी। छेनी, छेनी। करताणी? काई? हमार बाबू महाराज के लागो। काई को? ये घरेन पाच वाते लागी छ। हा। ये घरेन पाच वाते लागी छ। लागी, लागी। हा। येन सिमेंट लागो। हा। येन रेती लागी। येन लोखंड लागो। लोखंड लागी। वा। येन ईट लागी। हावनी। आजी काय लागो? पाणी लागो। पाणी लागो। काय रेगो? तो कम लागो येई घरे। हा। येई घरेन लागो। येई घरेन लागो। हा। येई घरेन? लागो रे। लागो। बकम वाते लागी येई घरे। पण येर वास्तु शांती छेनी। हा, हा। येर वास्तु शांती छ। ये घरेर वास्तु शांती। कहा छ? कहा? एखादी मनक्या मर जाव छ। हावनी। वोर दावो तेरवो कराचा हा। वा, वा, वा। अन वो राख नदीम ले जान फेकाचा हा। हा, हा। अन वो राखेम बारीक, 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 बारीक कत्ती तरी हड्डी चली जाव छ। शाबास। अन वो रेतीर माई मिलीन वे जाव छ। हावनी। अन वो रेती ये बांधकामेन कामी आव जाव छ। वा। अन वो रेती ये बांधकामेम आव जाव छ। हा, हा। करन वोन पवित्र करणो गरजेरो छ, पवित्र करणो गरजे। गरजेरो। करन भजन कत, करन भजन। घर रे। घर स्वर्गेती सुंदर छे रे। बोल, बोल। घर रो, घर स्वर्गेती सुंदर छे रे। घर रे। घर रे। हा। घर स्वर्गेती सुंदर छ। शाबास। वतेर लोक येता आणि विचार कररेत। वा। वतेर लोक आता आणि विचार येत करा करा जावा। हाव। ये स्टेज अप करा हुबरा। हावनी। ये माईकेम कराशी भजन बोला। हा, वतेर लोक। वतेर लोक। येता आणि जोर कररेत। येता आणि जोर कररेत। वत काही कोनी मळरो येऊन दूर। असे भजन कोनी मळरे येत सांभळे। पण जेती तो आणि विचार करायचं नी वा। हा। काही को संत? वा। स्वर्गीचे अमर। हा। इच्छिताती देवा। वा, वा, वा। अन मृत्युलोकी व्हावा जन्म आम्हा। जन्म आम्हा। वतेर लोक एक अंग एक धासन कररेच येता। हा, बरं। भगवान, हा, हा। ये पृथ्वी तले पर मन भजन करेन एकला तरी मेल। हावनी। तरी मळरो कोनी। कोनी, कोनी। तमनेन हमनेन मळगो छ। हा, बर। कळरो कोनी। कोनी, कोनी रे। जेन कळई गो छ, हा, हा। वोन मळई गो छ। वा। वसे साधू संत छ। वा, वा। जेन कळगो, हा, हा। वोनच मळगो। गिराईकेर नाम के दांगडे। ये सुके पाके नारळ छे। हा, कोण? ये बेटे तो साधू संत। हा। सुके पाके नारळ। हावनी। कत्ती फोडो। हा। न पाणी, हा, हा। न रीठ, वा। न गंधाय भियो, हा, हा। न काई। छोड कान छोड। सुपर। वा। हम चिटके भी आता। हा, हम चिटक रेचा। हमार नारळ चिटक रेच। हा, हम चिटके भी आता। हा। हमार पाणी नास गोत माई। हावनी। इंदून फोडो नी, इंदून फोडो। सुके पाके। पाके खोबळा निकळतो। हा, वो संत। हमनेन फोडो नी तम। हा, हा। हमनेन फोडो ले जा। वा। लोक नाक दाबन 5 किलोमीटर धासरे। हा, होटो आरे। बापरे, काई गंधाय कच रे। नारेळ फुटो काई नारेळ। हा। अतरा गंधाय कच। वा, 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 वा। हसो कसो नारेळ रही। हा। करन सतनाम संतांनी हमारो गुरुवर्य वाघोजी महाराज, नागेशवाडी इंदूर समिती, 101 रुपयारो बहुमान वच, धन्यवाद। वा। बेटी मन समिती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। वा। घर रे, घर स्वर्गे रे, घर रे। घर, घर। माळेनी वाटे उठारो बेसारो। माळेनी वाटा तो ना खालो ना पिलो। घर रे, घर स्वर्गे। घर रे, हा। माळेनी वाटे उठारो बेसारो। शाबास। माळेनी वाटा तो ना खालो ना पिलो। वा, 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 वा। काई मळच रे? हा, काहीच मळेनी। येत मळच तोन। हा बा। येत कर। हा। पण येतच कर। वा, वा, आणि आतच येतच भर। आणि आतच मर। आणि येतच मर। वा। वत काई छेनी रा। हा, उच कोईच छेनी। वत काई छ? उच काहीच छेनी। तोन पुडी खायचं तो येत खो। हा, येत। तोन पुडी खायचं तो येत खो। येत खा। तोन तमाकू खायचं तो येत खो। हा। तोन काई करायचं येत कर। वत काई छेनी। वत काई छेनी। वत कुण कुण गे जकोण आजी हमेन खबर कोनी के। 17 वरस वेगे मार बापेन। अबे लोकोर बापेर फोन छेनी। अबे ताणी मार बापेर फोन छे मन होटो। वत बाटी खारोच, भूको सोरोच को। मन कोनी को बेटा न्यानू। हा, हा। म भूको बेटो छु रे, भूको बेटो छु। मन जरशेक बाटी नंगाळ दे मेल। मन जरशेक बाटी नंगाळ दे मेल। अबे लोकोर बाप फोन कोनी लगायो। वत गो जको। वत गो जको। वत काई कोनी मळरो ओर बापेन खायेन। हा। वा। कारण इथंच कर, इथंच भर। हा, हा, लपसील कोटवर। लपसील कोटवर। वा, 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 वा। करेल। काई? हरी रे। हरी रे। महादेव येतो। अरे भाई। हरी रे भाई। वा, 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 वा। घर बांधो तो जना प्रतिताले पे। आजो रे। हरी रे। हमारो प्रेमी, हा, प्रेमदास बदू चव्हाण, वा, रेवाळ वगरवाडी, साताड मुकरदम सच्चे। एक आवाज छे। नोट तो सातार दिसारी म्हणे। कते? हल। कशेरी लो लेलनी हाती। आपल्याला काहीच पिसाती गरज। हा। उंदूर समती 101 रुपया उपमान वच धन्यवाद। बेटी मन समती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। महादेव मरगो। पार्वती मरगो। ईसानू चले गो, साधू संत चले गो। मारू रे घरा जोरा गे। हरी रे। कोईच कोनी रे गया था। आहा। पण वो महादेवेन घर कोनी रा। आवनी। वन विश्वकर्मा घर दिनो। शाबास। वन? हा। विश्वकर्मा घर दिनो। दिनो, दिनो। अन वन घरेर वास्तु शांती करेर र। वा, वा, वा। वन घरेर? हा, वास्तु शांती। वास्तु शांती करेर र। हा, वा। पण वास्तु शांती करेन केल लाणो। हा, देखनी। हा? वा। रावळे। ए लायो बाला रे। बोल, बोल। ए घरेर वास्तु शांती करेन झाडू रे घरे। हरी रो। दुसरो बामण कोनी मळो। हा, हा। बामण दुसरो र कोनी। तार घरेर वास्तु शांती जर करतो ही। हा। फक्त रावण करच केला। रावणेन बलावण लागिये। महादेव आयो। वा। रावणेन वास्तु शांती करेन लायो। आवनी। रावण वास्तु शांती करनाको। हा। करेर बाद निकळो। काई? पण महादेवेन थोडशेक इज्जत वाटी। हा। महादेव के लागो, रावणा। हा, हा। वास्तु शांती किदो छी। वा। पूजापाती किदो छी। हा बरं। तार दक्षिणा काई व्हीच? हा, हा। रावण काई केणू? काई को? ऐ। ऐ। वेंडो तूच पेलो वघाडो। अन मन काई देवाळो। तारे डिलेप कपडा छेनी। हा, हा। अन मन केयची दक्षिणा दुचू। हा, काई देवाळो छी तू? तार डिलेप कपडा छेनी। वा। तार कन काईच छेनी। हा। तू मन काई देवाळो छी? हा, हा। तू मांगी जको दुचू के लागो। हा वा। तू मांगी जको दुचू। मांगी जको दुचू के लागो। शाबास। बैमान। हा। रावण। वा। काई मांग लिदो? काई रे? घर मांगलिदो। बोल दान देनाको। अरे भाई। पार्वती रे हरदम रे गोपको। हरी रे घर स्वर्गे। घर रे। तार कन देन काई छे के लागो। हा। तू जर देतो ही। वा। तार जे घर छ, तार जे बिल्डिंग छ। ओ घर the मन। जकोच मन दान दे दर के लागो। शाबास। दे दिनो, महादेव भोळो। हा, आणि दे दिनो। महादेव? भोळो। भोळो। हाव के दिनो। हाव के दिनो। जो, लेजो। लेजो। हा। मांगली हुई लंका। वा। महादेव गंती। हावनी। रावणेन। वा। पण महादेव पार्वती की। काय की? एक ना एक दन म जायो। हा, हा। मार आशा पूर्ण कोनी हुई। शाबास रे। मार इच्छा पूर्ण कोनी हुई। अन मार घर मांग लेगो। एक ना एक दन म आवळो छु। हावनी। सीता माता पार्वती केलाग, म आवळ छु। हा, हा। तार लंकार धूळधाणी करेवाळ छु। करे। वा। करण स्वर्गेती सुंदर छ। हावनी। येतच सारी वाते मनक्यान कळछ। शाबास। दिलीप कुमार राठोड, रेवाल गलांडी, इंदूर समती 51 रुपयारो बहुमान वच, धन्यवाद। वा। बेटी मन समती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। करण से येतच छ। हा बरे। उच काही छेनी। छेनी, छेनी। उचर आशा कररे छा। हा, हा। अब अतरा मनक्या बेटे छो आपण। वा। अतरा मनक्या? बेटे छा। केन केन वाटच देव मन भेटलू? सेनच वाटच देव मन भेटलू। ये बुवा छोडन फक्त। वो बुवान भेटगो। केन वाटच देव भेटलू? सेनच वाटच। केन वाटेनी? भेटू वाटच। सेनच वाटच देव मन भेटलू। हा। केन वाटच देव बोलणू? सेनच वाटच देव। सेनच वाटच देव मन बोलणू। देव बोलीच आहे भा। पण अतरा माईती केन वाटच मन उच्च देवेर घर जाणो? केनीच वाटेनी, तोनच वाटतो हे। केनी वाटे? हा, हमेन वाटे। यान पूछो नी देवान। हा। इच। हा। उदार अंतःकरणेर संत वेगे। शाबास रे। कारण? काई? काय सांगू संताचिया हा। उपकार। वा। मज निरंतर जागविती जाग। कतीच काही छेनी? छेनी, छेनी रा। येतच जागा जिंकली दे। हा। तो कतीतरी तालुका पर, जिल्हा पर, महाराष्ट्र पर, भारते पर, देशे पर कतीतरी झेंडा लागेवाळो। दिवो लागेवाळो। वो कत छ? देख नी। तमार हमार कन छ। वा। कती छेनी वो? हा, हा। तम वाग्यो वसो देव छ। जरूर। करेल? काई? सदेव छ, तार पदेव छ। सदेव छ, तार पदेव छ। ए सदेव छ, तार पदेव छ। सदेव छ, तार पदेव छ। सत्यम छ। तार पतेम छ। तार पतेम छ। तार वागणेम भगवंत छ। आणि तार वागणेमच फक्त भगवंतच। वा। तारे? वागणेम भगवंत छ। फक्त वागणेम भगवंत छ। हा बा। बाकी कती छेनी। छेनी, छेनी। से धुंडिया। वा, वा, वा। मर गे लोक, आसन कळासन घाल घालन। हा, चले गे। जप अनुष्ठान करन मर गे लोक। वा, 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 वा। कती लाभे कोनी। कोनी, कोनी रे। भगवंत जरूर छ। हा। भगवंतेशिवाय पान हालेनी। छेनी, छेनी। भगवंत छ। वा। पण कत छ? देख नी। सत्यम छ। वा, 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 वा। तार पतेम छ। वागणेम छ। तार वागणेम भगवंत छ। तार वागणेमाई भगवंत। स्वप्नील किशन राठोड, रेवाळ सेलू, इंदूर समती 101 रुपयारो बहुमान वच, धन्यवाद। साहेबराव रामदास चव्हाण, इंदूर समती, चेअरमन साहेबेरो जुनो झिलकरी, इंदूर समती 101 रुपयारो बहुमान वच, धन्यवाद। बेटी मन समती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। कारण सत इतना तप नाही. हा, झूठ इतना पाप नाही. झूठ इतना पाप नाही. वा, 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 वा। लबाड बोले एवढा पाप छेनी. हा, हा। ये वाते कळेन जावछ। जरूर। सत्य बोले अतरा पुण्य छेनी। हा, बरं। ये वाते जेन कळगी। वा। उंदूर पुतळा वेगे, पुतळा। करण भजन को। काय? सदेव छ, तार पदेव छ। सदेव छ, तार पदेव छ। वाघ रे वाघ, मनक्यार माई वाघ। जाग रे जाग, जरा लागे नाही जाग। बोल, बोल, बोल। असे सदेव छ, तारे पदेव छ। सदेव छ, तारे पदेव छ। जाग रे जाग, जरा मनक्या वाघ जाग। जाग रे जाग, जरा लागे नाही जाग। अशी वाटे तारे सदेव छ। सदेव छ, तार पदेव छ। सेवा भाया काय म्हणतात? जेता भाया, जेता भाया काय म्हणतात? वेंडोरा काय? तोन हाक मारू वागेवाळी मावे। सगुणा मावे। तोन हाक मारू सगुणा मावे। वा, वा, वा। वा। निर्गुणेम तोन कद देखेवाळ छा? हा या। सगुण बणन आजो। वा। करण सेवा भायान सगुण बणन मेलो। हावनी। तोन हाक मारू वागेवाळी मावे। वागेवाळी मावे। या तोन वागतो आवच। तोन कळच। परभाती फडशी तोन पुसतो आवच। हाव। परभाती फडशी तोन पुसतो आवच। तोन पुसतो आवच। स्वयंपाक तोन करतो आवच। स्वयंपाक तोन करतो आवच। कपडा तोन धोतो आवच। कपडा तोन धोतो आवच। बालबच्चान शाळाम तोन मेलतो आवच। बालबच्चान शाळाम तोन मेलतो आवच। जमेन को सेवा भाया। सासू ससरेर सेवा तोन करतो आवच। हा। तोन चप्पल घालन बी किचन ओटा पर बाटी करतो आवच या। हा। अब की चप्पल घालनच किचन ओटा बाटी कर रे जात। कारण हा। वागडे वागडेवर फरक देखरे छा। जरूर। दुसरो काई देखेवाळ कोनी। हा, हा। सतेम छ। वा, वा, वा। तार पतेम छ। वागडेम भगवंत। तार वागडेम भगवंत छ। वागडेम भग। हिरण्यकश्यप अभिमानी। बेटा निकळगो सत्यवानी। अशी तो वातारे सदेव। सदेव सदारे पदेव। जर वागणू न तो आज तो हिया। हावनी। तो असे मनक्यार संगत करलो। जरूर। आछे मनक्यार संगत करलो। हा, हा। संगतेती बी मनक्यार उद्धार वे जावच। वेगो कच। प्रल्हाद बाल नाम भजो। हा। पण बाप स्वतःरो हिरण्यकश्यप नामच भजो कोनी। शाबास। पण प्रल्हादे बिना उद्धार बी हुयो कोनी, उद्धार बी हुयो कोनी। करणा बेतानी बेसन तानी प्रतिसाद किदे, सांभळन बेसन, सांभळन लेर कोशिश किदे। कामे धंदेर मनक्या आबे ताणी बेसन ताणी मार भजनेन प्रतिसाद किदे। एर बदल वगरवाडी तांडार नगर निवासी वाळेर चरणे पर नतमस्तक वेनताणी मज पामराशी काय थोर पण पायीची वान पायीची बरी। आतज मार दी शब्देन पूर्णविराम करेवाळो छु। सद्गुरुन मारू हरदो लागो। मारू हरदो लागो, ओ देवाळा। आबो ताती दयाळू गगोलाये। दयाळू गगोलाये, ओ देवाळा। आदेना सिरे दोई कोनो विये। दोई कोनो विये, ओ देवा। ओई कोंडे म दयाळू नयरो करिये। दयाळू नयरे करिये, ओ देवा। अर्ज आया मार मर्ज तार भाऊ। अरे देवा भाऊ। अरे, अरे। जय सेवालाल, जय सेवालाल, जय ईश्वर, जय गोर, जय बंजारा, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र।